छिंचिलु पइता कुबायारे कनरे बांधिलु कनरे पुरै थिला गुने न सत्य ना मिछ हाल देखि रे बाड़ी जा ए बाळता हेलो म सानो भाई कोन करथिलो मा साथरा की डाके ठीक कहबी मा म सानो भाई रो माइंड आज सिगरेट चारिटा धरी बंधक गलु चारि जण हेई गिरी जे टाणा बोइल आउ के जाइथले कहि रे कौन मा देखिया जानो भी जाने तुम आई जोइले रब पयर आज मागुची उदारी दर रक्त रंग बसन मग पिंगल आखी मा पिंगल आखी लो पिंगल आखी रही न पारती सुर सुर देखी रमणी मणि की रमा रामा रतन कुंडी रे रखिछु बारमा शस्त्र विहन आदि रखी माते दियो दान रमणी मणि सर्वाणित माये स्वरी सर्व मंगला सदा शिव कर रमा तू गला माला सदा शिव कर तू गला माला सर्वजना नयना तो पारे भोला आज सरदारे कर खेला लो मा मंगला आज सरदारे कर खेला हेलो ए जान्यानी बिला आइलु लो मा हेलो मा सागरे महाप्रभु काम माजना धुआ मजा चिकण आउ दी दिन पर मेरु संक्रांति मंदिर काम कर करी हालिया हला जे हमर असुविधा आइजिलो केन बा असुविधा हले कोई भी परे बुझिलो मां गुडी के उबाडी करियाले भाबुचे हो महाप्रभु उभा करिए जे हां एबे तो जोगाड़ गुटे थिला काडी गिरा आइली हां तापरे माडी के नागिया हो ओदिके থাকবে না ও দাদা তাড়াতাড়ি করছি हां সুস্তা आइला रे बुआ मा हां आइला मा जगत जननी ए बालता
ମା ଜଗତ ଜନନୀ କଲ୍ୟାଣ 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 ବଡ ମି ଛୋଡେ ଦେଡ ସରୁଟା ମହାପ୍ରଭୁ ଖାଇନି ମହାପ୍ରଭୁ ଖାଇନି ଖଲି ମାଗୁଛି ଆଉ ଖଲି ମାଗୁଛି ବାଗା ଏ ବାଳୁତ ମତେ ତିନଡାଳୁ ଡାକିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କୋନ ରେ ବାଳୁତ ମାଲୋ ତୁ କି ଆଇଛୁ ଜାଣିନି ଡାକି ଦେଲି ମାତ୍ର ମାକୁ ଡାକିଛି ବିଶ୍ୱାସ ହଉନି ରେ ନାଇଲୋ ମା କୋଣ ପାଇଁ ବେଲେ ତୁ ତ ଏମିତି ଖାଲି ହଲିଲୁ ପୁରା ବାଳ ମେକେଳି ଅଛୁଲୋ ମା ନମ୍ବା ବେଡି ବେଡି ଆଇଛି ହଁ ଲୋ ମା ସେଇଟା ପାଇଁ କହିଲ ମା ଏ ବାଳୁତ ମୁଁ ଆଇଛି ମାରେ ମା ଖଣ୍ଡିଆ ଚାରେ ବା ଛାବରେ ମାକୁ ନ ପଚାରୁ ମା କହି ଦେଇଛି ଆଜି ଛାବରେ ମା ଯିବେ ପରା କୁଆଡେ ମା କୁଆଡେ ଯିବେ ପରା କଣ ଲାଗି ଛାବରେ କ ମୁଁ ପଚାରନି ମା ପୁରା ସର୍ଟକଟ ରେ ପୁରା କହି ଦେଇଛି ହଁ ମା କଣ କହିଲେ ରେ ପୁଅ ହଁ ତାପରେ ପଚାରିଲି କଣ ଖାଉଥିଲ ମା କହିଲା କହିଲା ଚା ଚା ଖାଉଛୁ ରେ କହିଲା ଯା ପ୍ରକୃତିରେ କଣ ପଚାରିଆ ଯା ଏ ମା ଭଗବତୀ ଦଣ୍ଡବତ କଲ୍ୟାଣ କଲ୍ୟାଣ ମା ଆଉ ଥରେ ଖଲି ଆଣିଲ ଏ ବାଳୁତ ହଁ ମୁଁ କହିଲି ତଥାସ୍ତୁ ଭଲ ଥାଲି ହଁ ଲୋ ମା ଏ ମା ତୁ ଯଦି ଆଇଛୁ ମା ମୋର ଆଉ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ଅଡି ଅଛି ପରେ ବାପା ତ ପ୍ରକୃତି କଣ ଲୋ ମା ମୋ ପ୍ରକୃତି ଖଣ୍ଡିଆ ବିଡି ରେ ଛାବରେ ଓଏ କାଲା ଛାବରେ ଆଉ ଗୋଟେ ଦିଅ ମା ଛାବରେ ମା କହିଲେ ଖଣ୍ଡିଆ ବି ଖଣ୍ଡିଆ ବିଡି ପ୍ରକୃତି କହିଲେ ହଁ ହଇଲୋ ମା ଖଣ୍ଡିଆ ବିଡି କହିଲେ କି ରେ ଆଏ ତ ଟିକେ ପଚାରିଆ ଯା ଏ ମା ମୁଁ ଯୋଉଟା ପଚାରିଲି ତୁ ସଠିକ ଉତ୍ତର ଦେଲୁ ମା ଆହୁରି ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି ଲୋ ମା ମୋର ଏ ବାଳୁତ ହଁ ତୁ ସାମାନ୍ୟ ନର ହେଇକିରି ମତେ କେତେ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରୁ ରେ କେତେ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରୁ ହାଲୋ କଣ ପାଇଁ ବେଲେ ତୁ ତ କାଲି ହଲିଲୁ ହାଲ ମା ଆଉ ଟିକେ ପଡିଯିବ ମା ମାଲ ପଡିଯିବ ପଡିଆନି ରେ ବାୟା ନଡିଆ ଭାଙ୍ଗିଲା ବେଳେ ଭାଙ୍ଗିଯିବ ମା ଅଖଡା ବିଲା कहचरी ଦେଖିଲୁ ମା ହେଲେ ତ ଆଇଅ ତ କଣ लो ମା ମୁଁ ଆଇ ତ ହଁ ମୁଁ ଆଇ ତ ଖଣ୍ଡିଆ ଦାରେ ଛାବରେ ओए कोन हां अरे मां कहले खंडिया जा हइलो मा ओ चाचा बुझिरी पळाया चार पो हइलो मा जगत जननी हां तू कोन मो पिला यार छेड़ कहू ए बाळुत हां मु ताकू कहली आइछि मा हां खाउची चा धरुची खंडिया बिडी आइ तबर खंडिया हमर तो धान कटा कटी आगु होबो एबे काना कर धन्य का ए बाळुत हां चैत्र मास रे हां पणा संक्रांति होउनी कि रे भाइया हां हां सेइटा तमर एठे हम नरक रे होउची पणा ओहो हां हां बुझली कि रे हां लो मा बुझली हेले सुने खंडिया बिडी कथा कहलुनी कि रे हां एटा कियण रे सेटा चप्पा सेइटा निया नागु नागी खंडे खंडे हे जाउछि ना नाइ रे हां हां सेइटा मु धरि जाउछि ना नाइ रे हां सेइटा ला खंडिया खंडिया ता अर्थ देखे मु केडर त्रिशूल धरि हां हां खंडिया हे रहउनी कि रे हां आ नर बुझी पारु ए बाळता हइलो मा ओ सम पिला ने के आई छथि अडी दुख दिए बुझी दउ बाळता रे हां दुख बुझी जे हां मता के पणा पानी रे कोन बंदोबस्त करि छ ना कोन पणा पानी व्यवस्था हेछि एले कोन गले परे दबे ना पे तबरे बाळता क नाइ तो एबे पिउ की कोन करू क तू जा करम ता ए बाळता तू एबे दबु ना परे दबु एबे देई दिया ता परे दुख बुझी दियो ओहो तो दुख बुझले पणा पानी दबु किलो नरा हां हो कोपड़े दबु क कोठे बइबी आ से पडू चालो मा महाजी नेल के तो साड़ी पहन देनी बचना बाहे ए बाळता हां आज बस काली से मां की घुंगुरा पाउची आचल त लगे आईती देखु त बादू ए बाळता ले बस
ମାଲ ମତା ଫାଷ୍ଟ ଲାଗୁଛି ସର୍ଦା ପୁରା ଅଛି ଓରା ମା ସର୍ଦା ଅଛି ଓରା ଟିକେ କହିଲ ମା କିନ୍ତି କହି ତତେ ଧାନ ଯୋ ଡାଳ ଧରିଲୁ ବାୟା ସେ ଡାଳ ଗଲା ଛାଇକେ ପଡ଼ିଲେ ଡାୟାରେ ନାହିଁ ଡେଇଲା ଅଧା ମଧ୍ୟ ସପନରେ ହୋଇଲୁ ଯାଇ ମାତା ତୋର କହିଲେ ରେ ଯେ ସେ କନେ ଯାଇ ଭାଇ ତୋର ଯିବ ଆଜିରେ ଛାଞ୍ଚ ମଧ୍ୟରେ ବସିଲା ଯାଇ ରେ ବାୟା ଛାଞ୍ଚ ମଧ୍ୟରେ ବସିନି ଭିତରକୁ ରେ ବାୟା ଟାଣି ଆଣିଲି ଅଧ ଘଣ୍ଟା ସମୟ ମଧ୍ୟରେ ଭିତରେ ରଖିଲି ସତରେ କିରେ ବାୟା ଶରୀରଟା ତୋର ଦେଖେ କଳା କଳା ତାଟୁ କରିଛୁ ରେ ବାୟା ପେଟରେ ପରା ରୂପା ଚେନ ଗୋଟେ ପକାଇଅଛୁ ଭିତରେ ଗୋଟେ ବାୟାରେ ପଇତା ନାହିଁଛୁ ବିଡ଼ିକି ସିଗରେଟରେ ରେ ବାୟା ଖାଉଛୁ ଗଛ ମୂଳେ ଯାଇକି ବାୟାରେ ପାଣି ପିଉଛୁ ମା ଆଜି ଦେଖିଛୁ ଦେଖିଲ ମା ହଁ ମା ବନ୍ଧା ମା ତତେ ତ ବେଡା ହେଇଥିଲା ତୁ କୋ ସାଇଡରେ ଥିଲ ମା ମୁଁ ଥିଲି ରେ ବାୟା ମୋ ଗମ୍ଭୀର ଭିତରେ ସବୁ ଦେଖୁଥିଲି ମା ବାୟା ନଟ ବୁଦା ଦେଖିରେ ତୁ ହି ଏକ ଯେ କଲୁ ପାଡ଼ିଆଡ଼ି ବାୟାରେ କାନରେ ଛିଞ୍ଚିଲୁ ପଇତାକୁ ବାୟାରେ କନରେ ବାନ୍ଧିଲୁ କନରେ ପୁରେଇଥିଲୁ ଗୁରେଇ ନଥିଲୁ ସତ ନା ମିଛ ଦେଖିରେ ବାୟା ଏ ବାଳୁତ ହେଲେ ମୋ ସାନ ଭାଇ କଣ କରିଥିଲ ମା ସାନ ଭାଇ ଡାକେ ଠିକ କହିବି ମା ମୋ ସାନ ଭାଇର ମାଇଣାର ଜନ୍ମଦିନ ମିଠା ମାଗିଲେ ରେ ବାୟା ଭୁକୁତା ଗଣ ପଇସା ନଥିବାରୁ କହିଲୁ ମିଠା ସବିଏ ଆଣ ପଣା ପାଣି ପିଇଲା ବେଳକୁ ଦବୁ ଭାବିଲୁ ପଇସା ନାଇଁ ବୋଲି ରେ ମୁହଁ ଲୁକାଇଲୁ ସତନା ମିଠା ମାଗିছে ନା ମାଗିନା ପଇସା ସତେଜରୁ କହିଲୁ ପଣା ପାଣି ପିଇଲାଡୁ ଦେ ଆଜି ସିଗାରେଟ ଚାରିଟା ଧରି ବନ୍ଧକୁ ଗଲୁ 4 ଜଣ ହେଇକିରି ଯେ ଟାଣ ବୋଇଲୁ ଆଉ କିଏ ଯାଇଥିଲେ କହିଲେ कौन मां देखिया जानो भी जाने तुम आई जोइले जाइथिल मोर परी ढोलिया रे लकी बोली जाइथिला रे पाट ढोलिया तते भी सेई जाइथिले 2 जण हेला पाट हलिया के भी सोई 3 जण गला छोटा बोली भगत जे मोर जेथिला मोर गोटे देढसुर रे संग रे गला सतला बिछ सतलो मा सत ए वन माई जुरा आरु को सिगरेट भी टाडतल कई रे कोडा कहती काई मारो फ्यूजुड़ी पूरा उड़ीला लाग सिगरेट बाया संगरे nei ता संगरे माचिसी गोटिए रे थाई सतला बिछ हां सत कोन को आ कोन रे लाइटर कह दे कोन कहली रे किसी को बुझ नाइ रे सेडा अग्नि के हम कहू कि पेट्रोल तेल रहउची हेला कि रे मा लुकी देखुतलु नाइ रे भैया हां आउरी खोल देबी हां 3 जण किनर गाधेइले टोठोरे रे जाई कहार अछि कि नाही गली देखुतलु तू ही सतरा माल सुस्त होई रे बाया रे बोइलु टोटो मध्य जीवे पइता मारा होबु बोइलु देखिलु रे पाट हलिया हीर गंगा जमुना नाली साड़ी पिंधिकी गाधौची सीना सतरा बिछ मां मु देखिनो भाई देखि दियो बरा तू आगे देखि डुलिया देखुदिला लो मां डुलिया देखुदिला लक्की भाई रॉकी भाई देखुदिला लो आ कोन पछरिया आ की आसरे
ଆଜି ବାହାଘର ଝିଅ ନି ତୁ ସୁସ୍ଥ କରିକି ତତେ ଯିବି ଆଇଠି ମହାପୁର ଆଜି ରଥରାଜ କରିବ ମା ଯେ ରଙ୍ଗ ଶାଢୀ ରଙ୍ଗ ଚୁଡ଼ି ପିନ୍ଧିକି ରହିଛି ଦେଖୁନ ସୁସ୍ଥ ଏ ମା କୁଆଡେ ବୁଲି ବୁଲି କେତେ ଉଷ ଖାଇଲିନି ମୋର କୁଆଡେ ଫଳୁନି ଫଳେଇ ନିଲ ନର ଆଜି ବ ଫଳେଇ ଦେଇ ତୋ ମୋର ପଣା ହାଣ୍ଡିରେ ଏଟା ଥୋଲ ତାର ଫଳେଇବି ଆଜି ଧନ ରାତି ରାତି ବୁଲୁଚୁ ରେ ତୁ ଗିଦି ଗିଦି ହୋଇ ଗୋଟିଏ ନରରେ ତୋର ସାନ୍ତନା ନାହିଁ ଯେତିକି ଭୁଭୁତା ଧନ ରହିଲେ ବଇ ଖମଣ କରୁଛୁ ବାୟା ସାଇ କି ସାଇ ଘରେ ଘରେ ଯାଇ ଧନରେ ଗୁଆ ବାଟୁଛୁ ପନୁ କରିବା ପାଇଁ ବାୟାରେ ଖବର ଦେଉଛୁ ସେଥିପାଇଁ ଯୋଉ ବିହନ ସେଇ ବିହନ ତୋର ପେଟରେ ରହିଲା ନାହିଁ ଆଜି ରକିଆରୁ ବିହନ लो ଦେବି ଯେ ବଇ ବିହନ ରହିବ ତୋର ଗର୍ଭରେ ଯାଇ ସତନା ବିଛାଇତେ ବୋଆଜି এইটা মেলতে হই যাইছি মো এইটা কি আছে পড়া যাই এ বালতা মু তো কইଥିଲି ফল কদলি আড়ু বলি বালতা রে এইଠି হলো মা নাইলো মা তো ভক্ত আদে এ বালতা শুনে রে নাইলো মা মোর হেইলা মোর তে কিছু দরকার মোর বেল তো যাউছি গড়ি মো গোলা মালি मोर बेला तो जाऊची गड़ी मोर कदली देला रे मन रही जीवई मोर बेला तो जाऊ इयाडे आ মা कदली তো বাড়ু তো দেলো মা मु तते कहितली पो सुस्त कदली गोटाडे মা সুস্থ কদলি দেই দিল মা সুস্থ तू কদলি দেইল মা তো সেইডি যা খাবে রে কদলি আনলো মা উদবা কদলি আনো যাবে রে कुआडे खले सब भगवत नाम जानि আরে ধর এ মা ইয়াড় আলো তো ভক্ত अरे আইলা मैं एडे ठंडा पपन खाए गई ए कदली कड रे बालता तू मते मार आ ए बालता ए कदली मु फळ देले ताके कोठ रहइबो मेल्टे हि जेनिका पेट भीतरे आ ए कदली मेल्टे हि जे कदली कदली हेले रे र तू ए कदली खानी जाई तो सुस्त है बालता भल्ला से कते देख पाई जल्दी कर आहा ए बालता हेलो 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 बालता रे हेलो जे ए मां जगत जननी तू केतला मागु झियो भी कोन देलो नगी रे आ बोले मां को जियो कन्या काउ डाकी मते पोणा पांडे टिके दे हां हौ हौ हेलो मां हां से तोड़ तुड़ा दे देले पोड़ा पानी नहीं ए बालता हेलो मां पोणा पानी गोटे साइड एड अछि कार नागिला रे बाजू धरिया रे कहले कोन कोन हे जाउछि हां तोरे निश्चय पूरा हमरे बालता हेलो मां ए
ଖାନ୍ଦ ପକା ଆମ ହଳିଆ ପିଲାର ଆମ ହଳିଆ ପିଲାର ତା ଭାଇଟା କାଣ୍ଡି କାଢିବାକୁ ଯାଇଥିଲେ ରହିଯାଇଛି ତାକୁ ଟିକେ କାଢି ଦେ କୋଉଦିନ ମନସ୍କାମନା ପୂର୍ଣ୍ଣ କରୁ କହ ମା ତୁ ଯେମିତି ଭାବୁ ସେମିତି କରି ଏବାଗା ବାହାରି ପଡିବ ହକ ହରିବ କିଛି ନାହିଁ ମା 15 ତାରିଖ ହାଲୋ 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 अरे पुए तो भाई भारी पड़ला रे सावरे मा पड़ला पड़ला रे पुआ तो काडे भीतर आडे बिन पळी दिला हालो मा